आए। अच्छा, तो ये खेतों पे काम हो रहा, अपनी अपनी लुगाइयों की बुराई कर रहे तुम। अरे विमलेश, तू तो बड़ी जल्दी आ गई। अरे यो क्या, तू तो खाली हाथ आ गई। रोटी तो मैं तब पोती जब तेरी उस काली हथनी से निमट जाती। पहले उस भूतनी को नहलाया, धुलाया, फिर बर्तन भांडे मांजे, और जब चली रोटी बनाने को तो देखा गेहूं तो तन्ने चक्की पे डाल रखे। पिसा धरा होगा, ले आती चक्की पे से ठा के। मैं कैसे ले आती? मेरे तो हाथ पाँव दुखे पड़े सारे काम करते करते सवेरे से। यो तो मैं भूल ही गया था, तू तो धई मुंडा की हेमा मालिनी जो ठहरी, तेरा नाजुक बदन थक गया होगा। जा, थोड़ा रेस्ट कर लिए, फेर ले आइए रोटी पो के। रोटी की छोड़, वो तो मैं भूल ही गई जिस काम से आई थी। हाँ, याद आ गया, शाम को आते वक्त क्रीम पाउडर ले आइयो, वरना तो घर में मत ना घुसियो। अरे हाँ, हाँ, ले आऊंगा तेरा क्रीम पाउडर। अब तो जा हिटलर की बहन। भाई रामलाल, इन कामचोर लुगाइयों ने तो नाश कर रखा घरों का। सुन ले भाई बनवारी, इन लुगाइयों को खुराक देनी पड़ेगी तकड़ी। तगड़ी खुराक? वो कैसे भाई? वो ऐसे, इनकी चुटिया में रस्सी बांध के कुएं में लटका के डुबकी लगवाई जावे, जब तक ये बाज ना आ जा। चल, कुएं में तो हम इन्हें लटका देंगे, पर कहीं इनकी चुटिया उखड़ गई तब क्या होगा? चुटिया? वो इनकी उखड़ेगी? चुटिया बड़ी मजबूत रहे इनकी, रोज रोज नए नए शैम्पू से बाल धो के। फिर भी यार, काम तो ऐसा करना पड़ेगा जिससे सांप भी मर जा, लट्ठी भी ना टूटे। अरे, एक काम ना करें? हाँ बोल, तू भी बोल, क्या कहना है? भाई रामलाल, मेरी घरवाली रोटी खाने के बाद रात को सोते वक्त खाने का सोडा खावे है। आज मैं उसकी शीशी में खाने के सोडे की जगह कपड़े धोने का सोडा मिला दूंगा। अरे यो बेवकूफपना मत कर दियो। देखे, आजकल की लुगाइयों को कपड़े धोने के सोडे से कुछ ना होता, क्योंकि आजकल की चीजें वैसी फार्म की आ रही है, उनमें पहले से ही नशा है। अच्छा, कपड़े धोने के सोडे से कुछ ना होगा? यो घोर कलयुग चल रहा है। एक दिन की सुन ले, मैं करेले से रोटी खा रहा था, ऊपर से गिर गई मरी की छिपकली। मैंने तो रोटी खानी छोड़ दी। मेरी हेमा मालिनी ऐसे खा गई उसे जैसे गाजर का अचार खा के, उसे ना चढ़ा नाम को भी जहर। अब तू बता, जो औरत छिपकली खा के नहीं मरी, तो वो कपड़े धोने के सोडे से कैसे मर जाएगी? ओहो, तो इन्हें तो जहर देना भी बेकार है भाई। हमें तो ऐसा लगे अब आगे आगे लुगाइयों की हुकूमत चलेगी। वही तो मैं सोचू हूँ कदी कदी कि मर्द इनसे हर काम में आगे रह रहे हैं, पर यो फिर भी मर्दों को नखरे दिखावे हैं और मर्दों को देख फिर भी इनके आगे पीछे चक्कर काटे। अरे, यो ही लीला तो ब्रह्मा जी ने किसी को ना बताई कि मर्द क्यों लुगाइयों के आगे पीछे घूमे हैं। अरे छोड़ बनवारी, हम भी लंबी कहानी में पड़ गए। सुबह से सांझ होगी, पेट में चुइयां कूद गई। हाँ भाई रामलाल, अब घर को चलो, सूरज भी छिपता आ रहा। चल भाई बनवारी चले, मैं भी देखूंगा कैसा करेगी आज, बैठी होगी तोप गोले लेके लड़ने को। ओ विमलेश, आज तो तन्ने भूखा मार दिया मुझे। हाय हाय, आज तो बिल्कुल माधुरी दीक्षित लग रही है। क्या करी माधुरी दीक्षित, और कभी क्या मैं हेमा मालिनी। देखे, रहने दे ये मक्खनबाजी, ना सुनने की तेरी एक भी। ले आया मेरे क्रीम पाउडर? Cream powder? अभी अभी तो मैं खेत पे से आया हूँ, कुछ खा पी के तो जाऊंगा बाजार हाट को, जब ले आऊंगा तेरा क्रीम पाउडर। अरे ये गोलू ना दिख रहा कहीं, कहाँ गया हो? मुझे ना पता कहाँ गया गोलू, खेल रहा होगा कहीं बाहर को। और ठीक है, तू ही चला जा हाट को और जाके मेरा सामान ले आ, मुझे ना पता। आज तक मैं चून ले आई, चक्की पे से पो दूंगी रोटी। फैशन की मांगी क्रीम पाउडर की दीवानी, जब मैंने तेरे से कही थी चक्की पे से चून लाकर रोटी पो के लाइए, लाई क्यों ना तू खेत पे? हाँ, हाँ, याद आ गया। जब मैं चक्की पे से चून लेने जाने लगी, तो उसे पानी पिलाया। पानी पिया के ले आती चून, फिर पो लेती रोटी, और ले आती खेत पे। अभी आगे की तो सुन, ये जो तेरी हथनी है ना, इसने कीचड़ से भरी पूंछ मार दी मेरे। सगले कपड़े सान दिए मेरे। मैं फिर नहाई, फिर इसे सानी करके दी, फिर इसे पानी पिलाया, और फिर, फिर फिर क्या कर रही है? आगे तो कुछ कहेगी? फिर अठवारे का गोबर हो रहा था, उसे पाथा, तब जाके अब मुझे टाइम मिला। अब मुंह हाथ धो के चून लेने जाती, पर तब तक तू आ गया। अब तू ही समझ ले कैसे लाती रोटी। हाँ, हाँ, समझ गया मेरी माधुरी दीक्षित। अब ज्यादा भाषण मत ना दे रहे, जाकर कुछ लिया, रात तक कुछ बचा होगा। रात का? वो तो मैंने तेरी हथनी की सालनी में करके पिला दिया, अब ना कुछ भी। तेरी मार दे भूखा। विमलेश, अरे विमलेश, अरे कहाँ गई? अरे, ये तो रामलाल भी यहीं बैठा दिखे है। ताई अनारो, आजा, आजा, सब आएंगे, आजा बैठ। अब के तो बड़े दिनों में चक्कर मारा करने, यार जी ना करता ताऊ के धोरे से निकलने को। आज कल मेरे बापू की याद आ गई थी। अरे मस्करे कहीं के, ऐसा मारूंगी कान पे, शर्म ना आवे थोड़ी बहुत, ताई ते मजाक करे है। अरे ताई, जब तेरे बुढ़ापे में शर्म लिहाज ना, तो मैं क्या करूं? तू मुझे नू बता दे, जब तू आई आई थी तो बिना धोती बांधे घर से बाहर नहीं जावे थी, अब पेटीकोट में क्यों जा, क्या बात है? देखे, तू बिना सुने बाज नहीं आवेगा, तुझे आज सुनाई दूं, शर्म तो ना आती होगी ताई से मजाक करते हुए। अरे ताई, नू तो तू झूठ बोल रहा है। देखे, तेरे आगे तो विमलेश भी बुढ़िया सी लगे मुझे। अरे मैं ऐसा मारूंगी चाटा, बाज आ जा, मैं मिली तुझे बुढ़ापे में मजाक करने को। अरे विमलेश, हम तो जा। हाँ ताई, तू सही कह रही है, अभी तू जा। आजकल ये बड़ा मस्करा हो रहा, चलूं मैं तो। अभी तू जा, फेर आइयो जब यो ना होवे। आखिर माजरा के है रामलाल, यो फेर के करेगी आके? पता लगाना चाहिए। ठीक से काम कर ले, कुछ काम करना भी नहीं आता तेरे पे। अरे तानसेन, तू कैसा भाई है अपनी बहन का? 4 साल हो गए तुझे उसकी खैर खबर लिए। म्हारी बहन बड़े मजे में होगी, तू चिंता मत कर, जा आराम कर। एक बात सुन। अच्छा विमलेश, मैं खेतों पे जा रहा हूँ रोटी लेकर। के कही रोटी? मुझे तू यूं बता दे, उस दिन तो कुछ बूझ रहा था, अब बूझ के बूझ गया तू? अच्छा ना मानने, ना मानने तो मुझे नू बता दे, यो जो मैं भैंस लाया हूँ, क्यों लाया हूँ? क्यों लाया, मुझे क्या पता? मेरा दिमाग खराब है या मैं पागल हूँ? मुझे क्या पता कि दिमाग खराब है कि नहीं, पागलों के क्या सींग होवे? अच्छा, मेरे ससुरे की पागल बता रहा है मुझे? तेरे जैसी लुगाइयों ने 10-10 भैंस बांध रखी और तेरे पे एक भैंस भारी पड़ गई। अच्छा, के कही? देखे, बिना भैंस के गुजारे ना होते गाँवों में, दूसरों के घरों में जाके देख, भैंसों को ऐसी रखे नवा धुआ के, दूर से चमक मार के गए। इंसान से भी ज्यादा देखभाल करनी पड़े भैंसों की, नू नहीं मिलता दूध पीने को। फिर मुझे ब्याह के क्यों लाया? भैंस से ही घेर लेता फिर। अरे फायदे में रहता, देखे जितने नोटों में तुझे ब्याह के लाया ना मैं, इतने में तो 10 भैंस आ जाती, 10। दूध की डेयरी खोलता, मौज करता मौज, और दहेज में मिलती 20 दूध ढोने को। पर क्या करूं, बड़े बुजुर्गों की बात ना मानने की सजा तो भुगतनी पड़ेगी। माननी तो यूं ना थी, जब तो चारों माही विमलेश ही नजर आवे थी और यूं कह रहा था, मैं तो विमलेश से ही ब्याह करूंगा, मुझे तो विमलेश ही चाहिए। मुझे क्या पता था ब्याह के बाद तू मेरे चने बेच के खा जाएगी। अगर घणा ना बोले कंजूस, तेरे पे रुपए की मूंगफली तो लाई ना जाती और बात करे चने की। अरे चटोरी कहीं की, खा खा के खा गई है, फिर भी कह रहा मुझे कंजूस। मैंने तुझे कुछ ना खवाया। खाने को तो बड़ी बालूशाही लाके देवे ना तू, शर्म ना आती होगी कहते हुए? शर्म तो तुझे आनी चाहिए, अब तक बातों का खाती आई है, बिना पोल खुलवाए बात नहीं आने की। के पोल खोल लेगा तू मेरी? खोलिए, मैं भी तो सुनूं। मका रहने दे विमलेश, यो बात कहने की ना होवे। बात ना बतावेगा तो लड़ती रहूंगी। रहन दे, रहन दे, 6 घंटे हो गए तुझे लड़ते लड़ते। अपना गोलू होने को था तो कैसे मलाई के दोने चाट जावे थी, और रबड़ी तो ऐसे चाटे थी जैसे कुतिया कढ़ाई चाट जा। वो तो तू अपनी गरज को खिलावे था। बस तो जब हमारी गरज होगी जब खवा देंगे तुझे मूंगफली। अब तो जोड़ू तेरे हाथ, मैं तो जा रहा हूँ। जावेगा तो जब मैं जान लूंगी, पहले पूरी बात बता, फिर जाइए। मका रहन दे बेशरम, रहन दे, मेरे मोहल्ले के लोग आ जाएंगे। इस फिल्म को यहीं पे बंद कर दे, मेरे चाचा ताऊ सब देख रहे हैं इस फिल्म को। तेरे ताऊ देख रहे हो या चाचा देख रहे हो, मैं तो बिना सुने ना मानूं। ना मानने? ना मानूं। तुमसे लड़के दुनिया में, तुमसे लड़के दुनिया में ना जीता कोई और लुगाई, कैसी मेरे साथ आ गई। घर घर जाके रार करे यो, घर घर जाके रार करे यो, पूरी है मुंहजोर लुगाई, मेरी जंग बाज आ गई। खा खा के मोटी यो होरी, सबसे ज्यादा है यो चटोरी। महीने भर में खा जा अनाज की बोरी, खा खा के मोटी यो होरी। इतना नाज कहाँ से आवे, इतना नाज कहाँ से आवे, खावे भर के खोर लुगाई, कैसी मेरे साथ आ गई। तुमसे लड़के दुनिया में ना जीता कोई यो लुगाई, कैसी मेरे साथ आ गई। खाने को मांगे बालूसाही, डेली यो खावे रसमलाई। रसगुल्ले भी 70 खा जा भाई, खाने को मांगे बालूसाही। धरियो पक्की खा के मिठाई, धरियो पक्की खा के मिठाई, मुझे दिखावे जोर लुगाई, कैसी मेरे साथ आ गई। तुमसे बढ़ के दुनिया में ना जीता कोई और लुगाई, कैसी मेरे साथ आ गई। सूरत से लगती है भोली, भीतर से कड़वी है बोली। देख ऐसे मारे भर के कोली, सूरत से लगती है भोली। इससे भैया जो टकरावे, इससे भैया जो टकरावे, पड़ जा वो कमजोर लुगाई, कैसी मेरे साथ आ गई। के दुनिया में ना जीता कोई और लुगाई, कैसी मेरे साथ आ गई। अरे ला री ला विमलेश, एक कनस्तर गेहूं दे अब। अरे क्या बात है ताई, बड़ा ही नाज खावे, इतना मत खा कर जो उधार लेना पड़ जा। अरे मैं क्यों लेती उधार? अठवारे का गोबर पाथ खाई तेरी भैंस का, उसके बदले में ले रही हूँ। अरे बताती क्यों ना विमलेश? अरे यो तो न्यू कह रहा गोबर मैं पाथ कै आई। अरे क्यों विमलेश, बताती क्यों ना? अब क्या जबान भट में बड़गी तेरी? मेरी जुबान क्यों भट में बड़ती? मैंने कद कही तेरे से गोबर पाथने को? हे भगवान, बड़ी झूठी तू तो। अरे तुझे ना देना तो मत दे, पर इतना झूठ तो ना बोल ले। अरे बड़ी तेज है तेरी लुगाई रामलाल, तू ही कर इसका विश्वास, मैं ना करती। अरे तू ना करती, विश्वास तो मुझे भी ना आता, मैं तो तंग था इससे, तू इसके चक्कर में कैसे आ गई? अरे मुझे क्या पता था अक इस गांव में ऐसी ऐसी लुगाई भी आ गई है। देखे बुढ़िया, एक बात बता रही हूँ तुझे, अब इस चोंच को ना बंद कर ले। देख ले रे रामलाल, देख ले, तू ही देख ले, या कल की आई और क्या क्या कहने लगी मुझे। अरे ताई, यो खुराक मांग रही, बहुत दिन हो गए, आज इसे सुधार ही दूं। अरे कमबख्त, तूने मेरा ही सिर फोड़ दिया। अब ताई के पेटीकोट में बड़े, ले दिख गया ताई को भी दिन में तारा। हटिए ताई, आज इसे सुधार ही दूं। हटिए ताई। अरे हट परे को कमबख्त, तूने तो मेरा ही सिर फोड़ दिया। अरे मार दी रे, अरे मैं तो मर गई रे, हाय, अरे मर गई रे। अरे पिंटू, सतेंद्र, अरे कल्लू मल्लू, आइयो रे आइयो, जल्दी आइयो। अरे के हुआ बनवारी? रामलाल के घर देखियो कैसे रुक्के से मच रे, चल के देखियो। अरे हम ना जा रे, रामलाल के घर तो कतई ना जावां, हाँ बोल दे रे। हाँ भाई बनवारी, हम भी नहीं जाने के। वो तो रामलाल सोहरा म्हारे लठवारे पेल का, हाँ भैया। चल बे, चल, चल। चाचा, हम ना पड़ रे इनके चक्कर में, इनका तो रोज का धंधा। आओ। अरे कैसा बे रामलाल, कैसा, के बात होगी, कैसा रंजिश सी हो रही हो? और तू क्यों सिर पकड़े बैठ्या अनारो? अरे बनवारी, यो ना बता पावे, मैं बताऊंगा। अच्छा, तू ही बता। मैं इस लुगाई को पीट रहा था, बीच में आगी ताई अनारो, एक लठ अनारो के भी लग गया, यो तो न्यू बैठी सी पकड़ के। अरे आदमी, टाइम को टाइम तो देख लिया कर, तन्ने भी ठाया लठ और रोल दिया भाभी के। बनवारी भाई, मेरा तो डूंगा भी तोड़ दिया। दिखे रो के दिखा रही है, ज्यादा नखरे मत दिखावा, नहीं हाथ में आएगा मामे पूरा। मगर भाभी तू भी चुप हो जा, बेवजह बवाल ठा रखा घर में। दिखे रामलाल। हाँ भाई। मुझे तो ये सारी की सारी लड़ाई की जड़ अनारो लगे है। अब देख ले कैसे बैठी माथा पकड़ के। अरे अनारो, बताती क्यों ना, क्या बात थी? इसमें अनारो की गलती ना है बनवारी, गलती तो इस लुगाई की है। मैं इस लुगाई से तंग हो गया, इसने खून पी रखा मेरा। मैं तो नू नी कहता मका सुधर जागी, पर ये बाज नहीं आ रही थी आज। ठीक है, ये अच्छी बात ना भाभी, रामलाल जैसा आदमी ना मिलना तो पूरी दुनिया में, और तू है कि इससे रोज सुबह सुबह लड़ना बैठ जावे, यो अच्छी बात ना है। यो तो तू ठीक कह बनवारी, पर यो तो ना समझे। मुझे तो लगे है यो कसम खा के आगी कहीं से। मुझे पता मैं कैसे दिन काट रहा इसकी गैल, इसकी लंका की क्या क्या बात बताऊं मैं। लो सुन लो। अपने खसम तै यो, अपने खसम तै यो करती है बेकार, ऐसी म्हारी लुगाई ऐसी आई, करती है तकरार, कि म्हारी लुगाई ऐसी आई। अपने खसम तै यो, अपने खसम तै यो लड़ती है बेकार, कि म्हारी लुगाई ऐसी आई, करती है तकरार, कि म्हारी लुगाई ऐसी आई, करती है तकरार, कि म्हारी लुगाई ऐसी। इस लंका की बात बताऊं, जब यो ब्याली आई थी, लोटा भर के दूध पिया था, 25 पूरी खाई थी। मन भर गया घी दूध से इसका, भैंस मेरी बिकवावे है। इसको लगी अंघाई भैया, चाट पकी खावे है। आंखों में ना शर्म लिहाजी, लंबी जीभ चलावे है। इसके लक्षण देख के म्हारे घर ना आवे रिश्तेदार, म्हारी लुगाई ऐसी आई, करती है तकरार, कि म्हारी लुगाई ऐसी आई, करती है तकरार, कि म्हारी लुगाई ऐसी आई। किसी चीज की टाइम से पहले लाऊं मैं। शादी से पहले अच्छा था, अब इसको ना भाऊं मैं। सारे दिन यो एंड लगावे, काम न करती धेले का। गोलू भैंस को पानी पियावे, फायदा ठावे केले का। इसने तो बदनाम कर दिया नाम हमारे चेले का। वो कहवे था उस्ताद तुम्हारी बहू है शर्मदार रे, कि म्हारी लुगाई ऐसी आई करती है तकरार रे, कि म्हारी लुगाई ऐसी आई करती है तकरार रे, कि म्हारी लुगाई ऐसी। क्रीम पाउडर खूब लगावे, घर से बाहर न जाती है। रंग इसका काला ना पड़ जा, गोरी यो कहलाती है। फैशन इतना करती है यो, सपने देखे कारों के। इसका बस चले तो बड़ जा घर में जाके यारों के। मैं इसको ब्याह के ना लाता, होती यो तो हजारों के। जब से मेरे घर में आई, जीना कर दिया है दुश्वार रे, कि म्हारी लुगाई ऐसी आई करती है तकरार रे, कि म्हारी लुगाई ऐसी आई करती है।